शिकारपुर खां सचाई न्यूज़ जे नुमाइंदे वाजिद लोहर जी रिपोर्ट अवां सां शेयर कंदा हलूं त डिस्ट्रिक्ट बार एसोसिएशन जे अब्बासी पैनल जो तसल्लुत बरक़रार। इलेक्शन 2022 लाइ बि सिंध बार काउंसिल जे मेंबर सीनियर कानूनदान अज़हर हुसैन अब्बासी जो पैनल कामयाब थी वियो। इन सिलसिले में मिलियल मालूमात मुताबिक सदर सीनियर कानूनदान एडवोकेट अब्दुल कादिर अबड़ो, जनरल सेक्रेटरी एडवोकेट आज़म बिरोही, जॉइंट सेक्रेटरी ते एडवोकेट दुरमोहम्मद सुमरो कामयाब थी विया आहिनि, जॾहिं त नायब सदर लाइ एडवोकेट दिनेश कुमार, खजानची ते एडवोकेट आबिद हुसैन जखरो ऐं लाइब्रेरियन सेक्रेटरी लाइ एडवोकेट फैज़ मोहम्मद शेख बिना मुक़ाबले कामयाब थी विया आहिनि। उम्मीदवारनि खे कामयाबीअ ते वकील दोस्तनि पारां गुलनि जूं कंढियूं पेश करे मुबारकबाद ॾिनी वई।